श्यामा रिकॉर्डिंग स्टूडियो संत कबीर चौक सत्तर। हाजीपुरा के योगे लई पटना के योगे लई हाजीपुरा के योगे लई पटना के योगे लई बेतिया सहारावे हाय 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 बाबा गे लई हाजीपुरा भैया गे लई पटना बाबा गे लई हाजीपुरा भैया गे लई पटना सैयद गे लई बेतिया सहारावे हाय। म्यूजिक बाय संजीव राजा। लैलक सुगा साड़ी के यो लैलक कांगाना के यो लैलक सुगा साड़ी के यो लैलक कांगाना के यो लैलक सीरा के सिंदूरावे हाय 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 बाबा लैलक सुगा साड़ी भैया लैलक कांगाना बाबा लैलक सुगा साड़ी भैया लैलक कांगाना सैयद लैलक सीरा के सिंदूरावे हाय। म्यूजिक बाय संजीव राजा। पिन्हतई सुगा साड़ी के यो पिन्हतई कांगाना के यो पिन्हतई सुगा साड़ी के यो पिन्हतई कांगाना के यो लेतई सीरा में सिंदूरावे हाय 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 अम्मा पिन्हतई सुगा साड़ी बहिनी पिन्हतई कांगाना अम्मा पिन्हतई सुगा साड़ी बहिनी पिन्हतई कांगाना भौजो लेतई सीरा में सिंदूरावे हाय।